जय जोहार। मैं हूँ तपेश जैन और मोर साथ में है ओंकार दास मानिकपुरी, नत्था के नाम से फेमस है। पिपली लाइव देखे रहे हो आप मन, और ओकर बारे में का कहूँ, ऐसे फिल्म जो अंतर्राष्ट्रीय स्तर में छत्तीसगढ़ के नाम और गौरव ला जो बढ़ाए के काम करे है, बढ़िया काम करे है, ऐसे कलाकार मोर तो रोम रोम अभी, जैसे होथे ना कि रोम जाग जाथे, वैसे हो गए कि आप मन से बात करने के अवसर मिलिस है। भूलन the मेज राष्ट्रीय पुरस्कार मिलिस है और ये राष्ट्रीय पुरस्कार के साथ में छत्तीसगढ़ सरकार ह खुद 1 करोड़ के पुरस्कार दिस है। आप मन ओमा काम करे हो, एकर सेती आए हो, बहुत बहुत बधाई दादा। दूसर फिल्म लगता है मोला कि भूलन ला फिर आप ला याद करा दिस सबला। का कहबो भूलन के बारे में? भूलन के बारे में सबसे पहली तो छत्तीसगढ़ के दर्शक और छत्तीसगढ़ के सबो कलाकार मन ला जय जोहार और बहुत बहुत बधाई। भूलन the मेज एक ऐसे छत्तीसगढ़ी फिल्म है, जेन छत्तीसगढ़ी फिल्म ला पहली बार, पहला फिल्म है जेन ला राष्ट्रीय पुरस्कार मिले है। और ये हमर छत्तीसगढ़ इंडस्ट्री और छत्तीसगढ़ के कलाकार मन बर और छत्तीसगढ़ के जम्मो निवासी, छत्तीसगढ़ के दाई ददा बहिनी सबो मन के गर्व की बात हे। जेन ला लोग ह कहे कि छत्तीसगढ़ तो छत्तीसगढ़िया चे, इहीच कन रही। आज ये फिल्म ह ये करके देखा दिस कि छत्तीसगढ़ी फिल्म भी अवार्ड ले सकथे। छत्तीसगढ़ी फिल्म, छत्तीसगढ़ी भाषा भी एक देश दुनिया में जा सकथे। का रोल है दादा एमा भूलन, हीरो हो आप कि भूलन कांदा में पैर पड़थे और भूल जाथे सब? ये फिल्म में मोर जो है लीड रोल है, भकला के रोल है। भकला जेन मतलब फिल्म देखो त खुदे पता चल जाही आप मन ला कि भकला का है ते ह। अब अभी मोर बारे में बता दूँ त फिर देखे मजा नहीं आही। कैसे लगिस काम करत बर कि संजीव बख्शी फिल्म लिखे है और काम कैसे लगिस? काम बहुत अच्छा लगिस हे और संजीव बख्शी जी भी ये जो उपन्यास ला बहुत अच्छा से लिखे हे और मनोज भैया भी ये फिल्म ला बनाए बर, एकर स्क्रीन प्ले लिखे बर बहुत मेहनत करे हे, जी जान मेहनत करे हे, शूट में भी बहुत मेहनत करे हे। और हम ह तो सही बतातन, मनोज भैया ला हमू बहुत सताहन। एक कलाकार मन तो सताबे करथे एक्टर मन ला, है नहीं? तो जब कहे जाथे कि, कहाथे कि जे हा सुबह के भूले हा घर लौट के आ जाथे, ओला भोला नहीं कहे जाए। तो वही तरीका से हमार फिल्म इंडस्ट्री में एक कहावत है कि शूटिंग में डायरेक्टर के साथ, एक्टर के साथ जो भी होथे, झगड़ा, लड़ाई, तानाशाही, वो हा जब फिल्म अच्छा बन के आ जाथे तो वो सब चीज ला भुला जाथन। भूल गए सब। भूल गए। का लगथे छत्तीसगढ़ी सिनेमा एकर पहले किस्मत के खेल, एक पुनीत सोनकर के रहिसे, ओमा भी रोल करे हो आप मन, कैसे अनुभव रहिस छत्तीसगढ़ी सिनेमा के आप मन के? अब वो समय तो भैया जी मैं आप ला सही बतात हूँ, जो बहुत ज्यादा याद नहीं जी। नहीं, नहीं, याद के बात नहीं है। वो समय मतलब, सच बतात हूँ, पिपली लाइव भी रिलीज नहीं होए रहिस हे और मैं हाँ नवा नवा रहिस हे। नहीं, नया थिएटर में काम करत रहे हूँ मैं हाँ, हबीब तनवीर जी के यहाँ। और पिपली लाइव के शूटिंग के बाद मैं हाँ भेलई आए, शूटिंग खत्म होए के बाद तो एक झन मोर दोस्त है चंद्र प्रकाश, वो किथे यार एक छत्तीसगढ़ी फिल्म बनत हे, ओमे काम कर ले, तहूँ ला अच्छा रोल मिलही, ऐसे कि वो ओमे मेकअप मैन रहिस हे। तो मैं कहें ठीक है, कर लेतन। तो करें, तो वो समय समझ जा भैया कि हकीकत बात तो ये है कि छत्तीसगढ़ में न तो लोकगीत में मोला कोई जगह मिले ठीक से, न फिल्म में जगह मिले। लोग ह अनपढ़ गंवार समझे, कलाकार नोहे समझे, है ना? ये दुख, एला एकर सेती बतात हूँ मैं, जरूरी भी हवे। हवे, क्योंकि जेन, हाँ, वो कहे जाथे ना, जेन ला कोई काम के नोहे कहिके जो एक कोना में रख देथे, वो कोना में पड़े पड़े अतका सीज जाथे कि ओला उठा के देखबे तो वो का से का बन जाथे। ते टाइप के आज आपके सामने आ हूँ मैं, हाँ। तो काश अगर मैं ह हबीब तनवीर साहब कना मैं नहीं जाए रहितेंव अउ ए पिपली लाइव नहीं करतेंव, तो मोला आज वही ओंकार रहितेंव छत्तीसगढ़ में, जेन ला लुप्त रूप से जाने जाता। आज भी जैसे मोर जैसे जैसे बहुत कन कलाकार हैं। बहुत कलाकार हे, जे मन ला आज जरूरत हे। जरूरत हे। फिल्म इंडस्ट्री वाले मन, छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री वाले मन वो मन ला नहीं देखे। मोर से भी बड़े कलाकार हे, मोर से सीनियर सीनियर कलाकार हे। तो मैं हा खास करके आपके चैनल के माध्यम से, आपके चैनल में इंटरव्यू के माध्यम से मैं हा एक ही चीज कहना चाहूँ कि उहू कलाकार मन ला भी खोज करो, जेन कलाकार आज लुप्त हे, अउ आज ओ मन ला आप जैसे प्रोड्यूसर, आप जैसे डायरेक्टर के जरूरत हे, जेन ला, ओ मन ला आप कुछ ओकर आर्थिक स्थिति ल सुधार सकते हो, ओ मन ला अपन फिल्म में काम दे के। बहुत से कलाकार पड़े हुए हैं, मैं नाम नहीं लेना चाहूँ, खोजना चाहूँ थे। अभी का होथे कि हमर छत्तीसगढ़ में फिल्म बनथे, बहुत फिल्म बनथे, है ना? लेकिन उही कलाकार ला ले जाथे, जे मन ह ऊपर ऊपर में हे या नया नया हे, ओ मन ला लेथे। ऐसे अनुभवी कलाकार जेन ला खोज करके नहीं निकाले, जैसे मान ले जाए एक थोड़ा देर के लिए ओंकार दास मानिकपुरी नत्था की बात कर रहा हूँ। भूलन कांदा के बात करत हन। भूलन कांदा में वो सब्जेक्ट ला देख के, सब्जेक्ट ला पढ़ के, ओकर स्क्रीन प्ले बना के, जब डायरेक्टर ये सोचिस होही कि यार ये फिल्म ला कोन, ये रोल ला कोन कर सकथे, फिल्म ला ये रोल ला कोन, तो वो कैरेक्टर वाइज वो करे, तब जाके आज ये फिल्म हा कास्ट करे में भी ओला मेहनत लगे हे, जतका मेहनत स्क्रिप्ट, स्क्रीन प्ले लिखे बर लगे हे ओला, ओतका समय ओला कलाकार ढूंढे में भी लगे हे, है ना? अउ कलाकार ढूंढे बर भी मेहनत करे हे, पैसा लगा हे, दौड़ भाग करे हे। मोर कना आए मनोज वर्मा वहाँ मुंबई में, देखव मैं ओला खुद, है ना, मैं मिले बर जाऊँ तो मोला ये नहीं लगे कि यह मतलब डायरेक्टर है का। लेकिन एक हम जुड़ेन कि हमर छत्तीसगढ़ के भाखा के फिल्म हे, अउ ओला उपन्यास जो है संजीव बख्शी जी लिखे, तो ये आधार से तो कुल मिला के बात यही है कि नया कलाकार मन तो उभरते हे, है ना? नया कलाकार मन ला आगे के बात अउ पीछे के बात ला कोन ह बताही? आप जैसे अनुभवी हो, तो आपके अनुभव ला नया एक कलाकार, नया अपन घर के लइका ल बताहू, तभे तो वो ह आगे के बात ल जानही ना कि का कैसे होही, का कैसे होही। अभी यहाँ भी वही हो गए, जो आज स्थिति नाम चलथे जेखर, वही है। वही है, तो ओला सुधारे के बहुत जरूरत है। सुधारे के जरूरत है, और खास करके जो अच्छा नामी नामी पहले के सिंगर है, जो कलाकार है, एक्टर बड़े बड़े पड़े हुए हैं अभी भी घर में, जे मन के घर में जाबे बेचारा मन के, तो देख के दुख लगथे यार, अतेक बड़े बड़े कलाकार ते मन ह इसने पड़े हे, ये मन ला कोई देखइया नहीं है। तो वैसनो कलाकार ला भी काम लो, उकर से पिछले, उकर 40 साल पहली बात ला पूछो ना, उकर से वो चीज ला निकाल के आप फिल्म बनाओ। एक चीज अउ कहत हँव मैं ह, कमर्शियल फिल्म बनाओ, ठीक है, लेकिन कमर्शियल फिल्म के साथ साथ में हमरो घर, हमरो छत्तीसगढ़ में जैसे आज ये भूलन कांदा ह उभर के अइसे, तैसे उभर के आने वाले कई स्टोरी पड़े हे, कई कहानी पड़े हे, जो हमर दादा दादी मन सुनाए, माँ बाप मन सुनाए, तैसे तैसे कहानी मन पड़े हे। ओ मन ला लेके कोई सब्जेक्टिव फिल्म बनाओ, तेमे जो पिछड़े कलाकार मन ला लेके उभारो, तो ये टाइप के फिल्म बनाओ। बाकी जो फिल्म बनात हो, कमर्शियल, हीरो हीरोइन ला डांस कराना, ये कराना, वो तो हर फिल्म में होबे करे। वो तो बॉलीवुड में भी होथे, है ना? लेकिन बॉलीवुड अउ ये में ये है कि थोड़ा से फर्क ये हो जाथे कि लोग ह खोज करना बहुत कम करथे। चलो अब भई गे, मिल गे, अतना अतना कलाकार हन, चलो उठा के फिल्म बना लेते हैं। तो ये चीज बर मैं हा खास करके यही ला कहना चाहत हूँ। जी। अउ कहीं नहीं। एक अउ रहिसे कि आप मन पत्रकार भी बने रहे हो। जी। बिहार के दौरा करे रहे हो। पत्रकार मैं नहीं। स्टार देखे हूँ कि बड़ा एक ठो मोला लगिस कि नत्था भैया के जो है ना, बड़ा अच्छा हो गिस कि ये पत्रकार भी बन गिस हे, रोल करे हो आप, कैसे लगिस हुआ? वो मैं बिहार चुनाव में एंकरिंग के काम करे रहे मैं, जी, जी। एंकर के काम करे रहे हूँ लाइव इंडिया से। तो वो तो बहुत ही अच्छा अनुभव रहिसे मोला। बिहार के पूरा सब गांव, एक एक गांव में जा जा के देखन, बड़े बड़े नेता मन से, मतलब दिग्गज दिग्गज नेता जेकर नाम सुनते ही पसीना आ जाथे, उकर मन के हम ह जा जा के इंटरव्यू ले हन। लालू प्रसाद के इंटरव्यू लेना रहिसे, जे दिन हम ओकर से इंटरव्यू ले बर गेन ना, गेट में घुसे से पहले पूरा पसीना पसीना हो गे रहेन हम। हाँ, एक विधायक जो ए रहिसे, बाहुबली रहिथे वहाँ पर, तो बंदूक वंदूक चला रहिथे ओमन। अरे वहाँ ओकरे आनंद सिंह, ओकर से हम इंटरव्यू ले बर गेन, ओकर यहाँ जाके भी तो हमर तो मुँह से वो आवाजे नहीं निकलत रहिस कि का एकर से पूछन, है ना। तो वो तो अनुभव एक अलग रहिसे 2010 के। अउ एक फिल्म के साथ साथ में एक एंकरिंग के भी एक नॉलेज होइस कि भाई एंकर ला जो प्रेस रिपोर्टर, मीडिया के जो प्रेस रिपोर्टर हो या मीडिया वाले हो, एक चीज देखे हो कि एंकर मन ला अउ वो चैनल के कैमरामैन ला खाना खाए के टाइम ह नहीं मिले, है ना? काबर कि ये नेता यहाँ जाथे तो ओकर पीछे दौड़ना है। थे नत्था भैया कि अभी छत्तीसगढ़ी सिनेमा कैसे और बेहतर हो सकत है, नवा कलाकार ला का आप संदेश देना चाहते हैं? मैं हा एंकर के तो बात शायद रिकॉर्ड हो गई, जी, जी। है ना? अब मैं हा यहाँ छत्तीसगढ़ के जो उभरते हुए नया कलाकार है, वो मन ला यही संदेश एक देना चाहूँ, अगर आप अपन यहाँ छत्तीसगढ़ के फिल्म बनात हो, तो अपन संस्कृति अउ अपन जो वो बोली भाखा है, ओला छोड़ के कुछ मिक्सिंग करे के प्रयास मत करे। काबर कि मैं बहुत से वीडियो देखता हूँ, एल्बम देखता हूँ, फिल्म भी देखता हूँ, तो मोला लगथे ये कि यार, मतलब, ये थोड़ा कुछ अउ अच्छा हो सकत रहिसे। लेकिन सबसे बड़े दुख के बात है कि आज पिपली लाइव रिलीज होए 11 साल हो गए। 11 साल में मात्र मैं हा एक ही फिल्म करे हूँ, भूलन कांदा। ओकर अलावा पता नहीं काबर छत्तीसगढ़ के कलाकार, ये राइटर, डायरेक्टर, निर्माता, निर्देशक मन ह काबर नहीं बलाए, काबर नहीं पूछे, तेन ला उही मन ह जाने। का चलत है, कौन नत्था भैया, का काम चलत है, का आने वाला है आप मन के फिल्म ला बात करो? अभी मोर दिसंबर में, शायद दिसंबर में या जनवरी, अभी डेट फिक्स नहीं हुए, एक हिंदी मूवी आई शंकरा, रुद्राक्ष प्रोडक्शन से, और एक अभी लेटेस्ट, मैं सबे काम करता हूँ मैं। काम हा काम होथे, कोई छोटे बड़े नहीं होय, एक्टर बर कोई काम हा छोटे बड़े नहीं होय। मैं एक डीडी किसान के धारावाहिक भी करे हूँ, लौट के आया मेरे मीत, जेन हा डीडी किसान में सोमवार से शुक्रवार रात 8:30 बजे से चालू होथे। एक आप साउथ की फिल्म भी देखे रहे हो, मैं तांत्रिक के रोल करे रहे हो आप मन। हाँ, पिज्जा करे हूँ। हाँ, पिज्जा, अच्छा। पिज्जा बड़ा बड़ा फिल्म रहिसे वो तो। फिल्म भी के बारे में बताता हूँ। हिंदी के अलावा मैं, हाँ, हिंदी के अलावा राजस्थानी फिल्म करे हूँ, तावड़ो, बियाबान, पंजाबी मूवी करे हूँ, रब्बा मींह बरसा, गुजराती मूवी करे हूँ, हूँ नरेंद्र मोदी बनवा मांगू छूँ, पिज्जा फिल्म करे हूँ, हिंदी है, तमिल के फिल्म हुआ, एक मलयालम मूवी करे हूँ, उंडा, और ये मन तो सब रिलीज हो गए हैं। और एक तमिल के शॉर्ट मूवी भी करे हूँ, पक्षी, और अभी लेटेस्ट मोर अभी 20 तारीख के मैं शूट पे जाने वाला हूँ, जो अनुभव सिन्हा के डायरेक्शन में फिल्म बनत हे। ओमे मोर एक अच्छा अहम कैरेक्टर हवे और ओमे हीरो राजकुमार राव हे, हीरोइन दिया मिर्जा हे, अपन पंकज कपूर जी भी हे, है ना, महूँ हवं, आशुतोष राणा हे, तो बड़े-बड़े कलाकार मन हवे ओमे। और ओकर साथ में फिल्म ह 20 तारीख से चालू होवत हे। बहुत अच्छा बात है, आप मन समय दे हो ओंकार भैया। आप मन के मोला सादगी बहुत अच्छा लगिस कि आज भी अतके बड़ा इंटरनेशनल आर्टिस्ट होए के बाद में भी आप मन के सादगी है और पीड़ा भी है कि नवा कलाकार मन ला काम देना चाहिए और जरूर नवा कलाकार ला जो खोज के है, ओला निकालने के आवश्यकता है। मोर साथ में नरेंद्र ठाकुर अंटू भैया भी है, ओकर भी धन्यवाद। जय जोहार अउ जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।